ओम श्री गुरुभ्यो नमः। ओम श्री गुरुभ्यो नमः। You can tell ओम श्री कृष्णाय परमात्मने नमः। ओम श्री कृष्णाय परमात्मने नमः। श्रीमद्भगवद्गीता श्रीमद्भगवद्गीता अथ द्वितीयोऽध्यायः। अथ द्वितीयोऽध्यायः सांख्ययोगः। सांख्ययोगः। Now the practice is for 28th shlokam. Okay, ओके मैम। word by word we'll practice. अव्यक्तादीनि भूतानि अव्यक्तादीनि भूतानि अव्यक्तादीनि भूतानि अव्यक्तादीनि भूतानि अव्यक्तादीनि भूतानि 3 times. अव्यक्तादीनि भूतानि अव्यक्तादीनि भूतानि अव्यक्तादीनि भूतानि व्यक्तमध्यानि व्यक्तमध्यानि भारत भारत व्यक्तमध्यानि भारत व्यक्तमध्यानि भारत व्यक्तमध्यानि धा is stressed. Okay, ओके। व्यक्तमध्यानि भारत व्यक्तमध्यानि भारत व्यक्तमध्यानि भारत व्यक्तमध्यानि भारत अव्यक्तादीनि भूतानि अव्यक्तादीनि भूतानि व्यक्तमध्यानि भारत व्यक्तमध्यानि भारत अव्यक्तादीनि भूतानि व्यक्तमध्यानि भारत अव्यक्तादीनि भूतानि व्यक्तमध्यानि भारत अव्यक्तादीनि भूतानि व्यक्तमध्यानि भारत अव्यक्तादीनि भूतानि व्यक्तमध्यानि भारत। भूतानि wherever there is stress you have to. Okay, अव्यक्तादीनि भूतानि व्यक्तमध्यानि भारत. You can combine and read also like that. अव्यक्तादीनि भूतानि व्यक्तमध्यानि भारत. अव्यक्तादीनि भूतानि व्यक्तमध्यानि भारत Okay, अव्यक्तनिधनान्येव अव्यक् अव्यक्तनिधनान्येव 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 Very good. अव्यक्तनिधनान्येव अव्यक्तानिधनन्येव निधनान्येव अव्यक्तनिधनान्येव धा is stressed. अव्यक्तनिधनान्येव अव्यक्तनिधनन्ये निधनान्येव अव्यक्तनिधनान्येव तत्र का तत्र का परिदेवना परिदेवना तत्र का परिदेवना तत्र का परिदेवना तत्र तत्र का परिदेवना तत्र का परिदेवना तत्र का परिदेवना 3 times. तत्र का परिदेवना तत्र का परिदेवना तत्र का परिदेवना अव्यक्तनिधनान्येव तत्र का परिदेवना अव्यक्तनिधनान्येव तत्र का परिवेदना अव्यक्तनिधनान्येव तत्र का परिदेवना अव्यक्तनिधनान्येव तत्र का परिदेवना। Very good. Now we will practice the entire shlokam. अव्यक्तादीनि भूतानि व्यक्तमध्यानि भारत
अव्यक्तादीनि भूतानि व्यक्तमध्यानि भारत अव्यक्तानि धनन्ये तत्र का Okay, first परिदे you say this abhyaktadini bhutani vyaktamadhyani bharata अव्यक्तादीनि भूतानि व्यक्तमध्यानि भारत अव्यक्तनिधनान्येव तत्र का परिदेवना अव्यक्तनिधनन्येव तत्र का परिदेवना अव्यक्तनिधनान्येव तत्र का अव्यक् परिदेवता देवना अव्यक् अव्यक्तनिधनान्येव तत्र का परिदेवना अव्यक्तनिधनान्येव तत्र का परिदेवना अव्यक्तनिधनान्येव तत्र का परिदेवना अव्यक् Very good. Very good. Okay, now अव्यक्तादीनि भूतानि व्यक्तमध्यानि भारत अव्यक्तनिधनान्येव तत्र का परिदेवना अव्यक्तादीनि भूतानि व्यक्तमध्यानि भारत अव्यक्तानि धनान्येव तत्र का परिदेवना अव्यक्ता is not there. Okay, अव्यक्तनिधनान्येव अव्यक् अव्यक्तनिधनान्येव तत्र का परिदेवना अव्यक्तनिधनान्येव तत्र का परिदेवना Okay, so 28th श्लोकं practice. ॐ सर्वश्लोक अक्षरदोषनिवारणमेतत्फलं श्री कृष्णपादारविन्दार्पणमस्तु हरिः ॐ